नाज़रीन भलीकार चवंदासीं अमन अमान जी ॻाल्हि कंदासीं त मजमूई तौर ते सॼी सिंध में अमन अमान वारी सूरत हाल का ख़ातिर ख़्वाह कोन्हे का। अगवा ऐं औरताणे आवाज़ ते हिरकिजी अगवा थियणु या भुंग लाइ अगवा थियणु ऐं उन सां गॾोगॾु जेके चोरियूं आहिनि, फुरूं आहिनि, धाड़ा आहिनि, रोज़ जो मामूल आहिनि ऐं रोज़ानो हर शहर मां लॻभॻि इन क़िस्म जूं ख़बरूं रिपोर्ट थियनि थियूं। कराची हुजे, हैदराबाद हुजे, मीरपुर ख़ासि, ठट्टो, सखर, कश्मोर, कंदकोट, लाड़काणो, दादू, जंहिं शहर जी पाण ॻाल्हि कयूं नौशहर फ़िरोज़ हुजे, पर अमन अमान वारी सूरत हाल जेका आहे उहा बहितर नाहे। कश्मोर जो ज़िक्र कंदासीं त अगवा जे हवाले सां कश्मोर वारो ज़िलो जेको आहे उहो ॼण त हाणे उहो मशहूरु थी वियो आहे ऐं इहो तय आहे त कश्मोर में माण्हू अगवा थियनि था, मुख़्तलिफ़ ज़िलनि मां अगवा थियनि था, पाकिस्तान जे ॿियनि सूबनि मां माण्हू अगवा थियनि था, उन्हनि खे कश्मोर जे कचे में आंदो वञे थो। कश्मोर मां ज़िक्र कंदासीं त SHO गुल मोहम्मद महर, एहलकार नबीदाद मंगी ऐं सरवर चाचड़ बि अगवा थी विया आहिनि ऐं 4 ॿारनि समेत ॿुधायो पियो वञे त केतिरा ई माण्हू जेके आहिनि उहे हिन वक़्तु अगवा थियल आहिनि। ऑपरेशन जारी आहे हिन वक़्त ताईं कहिड़ी अॻभराई थी सघी आहे ऐं हिन वक़्त ताईं केतिरा ई माण्हू जेके आहिनि उहे अगवा थियल आहिनि, छा सूरत हाल आहे, तफ़सील मालूम कंदासीं। कश्मोर कंदकोट मां आवाज़ न्यूज़ जो रिपोर्टर आहे पीर बख्श भंगवार असांखे जॉइन कयो आहे। पीर बख्श, प्रोग्राम में भलीकार चवां थो। जी पीर बख्श, छा सूरत हाल आहे, आगाह कजो अमन अमान जी सूरत हाल जे हवाले सां। साहब जेको ज़िले कश्मीर कंदकोट जी ओवरऑल सूरत हाल ते नज़र था विझूं त पूरे सिंध खां जेको हालत आहे उहो हिते बदतर आहे ऐं गुज़िरियल 5-6 महीननि खां वठी करे जेको अगवा बराए तावान जो सिलसिलो जेको हले पियो इहो तमामु तेज़ी सां हले पियो ऐं हिन वक़्तु जेको कश्मीर कंदकोट जेके लोकल माण्हू आहिनि, SHO ऐं औरत ऐं ॿारनि समेत जेको आहे 18 माण्हू रिपोर्टेड थियल आहिनि, उहे हिन वक़्तु जेको आहे अगवा थियल आहिनि। ऐं इन सां गॾोगॾु जेको ॿार पूरे पाकिस्तान जी ॻाल्हि कंदासीं, पाकिस्तान जे मुख़्तलिफ़ ज़िलनि खां, आज़ाद कश्मीर खां, पंजाब खां, बलोचिस्तान खां ऐं सिंध जे मुख़्तलिफ़ ज़िलनि खां इलाही उहे माण्हू आहिनि जेको उनखे धाड़ेल हाणे झांसे में घुराइनि था। अॻु में को लेडीज़ आवाज़ में उनखे घुराए करे अगवा कयो वेंदो हो, हाणे उनजो जेकॾहिं लोकल माण्हुनि पारां हिकिड़ो मुहिम हलायो वियो हो या पुलिस ऑफिसरनि पारां हिकिड़ो मुहिम हलाए करे जेके उनजा गुज़रगाह हुया, जेके रस्ता हुया, उन्हनि में साइन बोर्डूं लॻाया विया आहिनि ऐं उनखां अलावा उतां जे ट्रांसपोर्ट वारनि सां जेको आहे ॻाल्हायो वियो अथव, जेकॾहिं को माण्हू न अचे उनखे अंदरि न छॾियो या पुलिस खे रिपोर्ट कयो, उनखां पोइ उहे रुकिजी विया आहिनि। हाणे उन सां गॾोगॾु हाणे उन्हनि हिकिड़ो ॿियो ट्रेड पैदा कयो आहे धाड़ियुनि पारां, मुख़्तलिफ़ कार गाॾियूं हुजनि, ट्रक हुजनि, एक्सीवेटर मशीन हुजनि या मुख़्तलिफ़ जेके गाॾियूं आहिनि उन्हनि जो फोटू मोकिले करे उन्हनि माण्हुनि खे किस्तनि जो आसरो ॾेई करे बाबा कुझु असांखे पैसा ॾियो, बकाया किस्तनि में ॾियो। इन तरीक़े सां केतिरा ई माण्हू जेको आहे कचे वारे इलाइक़े में क़ैद थियल आहिनि धाड़ियुनि वटि। ऐं हींअर जेको आहे त जेको रोड जी ॻाल्हि आहे त जेको इरफान समो खे 5-6 महीना थी विया आहिनि, उन ज़िले जे मसइलनि खे ऐं ज़िले जे मामलनि खे आसानी असां जेको आहे सम्झी न पियो सघे ऐं हींअर जेकॾहिं को सूरत हाल खे ॾिसूं था त को 10-15 ॾींहं थिया, महीनो थी विया आहिनि त धाड़ियलनि जे गुज़रगाह ते हुन कंट्रोल आंदो आहे। उहे धाड़ियल जेको आहे त रोडनि ते हाणे अची करे फुर नथा कनि। हींअर बि SHO जी ॻाल्हि कंदा आहियूं त गुल मोहम्मद मार खे बि उन धाड़ियलनि घुरायो वियो आहे त बाबा अचो तव्हां हिकु मुगी वापसि कंदासीं, उन तरीक़े सां उनखे घुराए करे झांसे सां उनखे घुराए करे अगवा कयो वियो आहे। उनजो बि SSP इरफान समूह जी अॻुवाणी में जड़ी तेग वारे इलाइक़े में गुज़िरियल 3 ॾींहंनि खां वठी करे जेको ऑपरेशन जारी आहे ऐं 1.5 महीनो अॻु जेको अगवा थियल हुया जेको टिकटॉकर हुया कराची जा 3 औरतूं, उहे बि जेको पुलिस जे ऑपरेशन राति बाज़ियाब थी आहिनि। जी ठीकु आहे, वॾी महिरबानी पीर बख्श हिन वारे सां अपडेट करण जे लाइ। जी नाज़रीन, असां राब्तो कयो आहे सिंध पुलिस जा सीनियर अमलदार आहिनि ऐं SSP कश्मोर कंदकोट आहिनि, इरफान अली समो साहब असांखे जॉइन कयो आहे। इरफान साहब, प्रोग्राम में भलीकार चवां थो। थैंक यू, वॾी महिरबानी। इरफान साहब, कश्मोर कंदकोट जे अमन अमान जे हवाले सां या ख़ासि तौर ते जेके माण्हू अगवा थियनि था उन्हनि जी बाज़ियाबी ऐं ऑपरेशन जे हवाले सां तव्हांखे पहिरियां बि असां ज़हमत ॾींदा रहिया आहियूं ऐं प्रोग्राम्स में तव्हां शरीक थींदा रहिया आहियो। अॼु बि उन ई सिलसिले में पाण गॾु आहियूं त कश्मोर कंदकोट में आम माण्हू केतिरा ई जेके आहिनि उहे अगवा थियल आहिनि, उहे सिंध जे मुख़्तलिफ़ ज़िलनि जा आहिनि, पंजाब ऐं समेत ॿियनि सूबनि जा माण्हू आहिनि जेके ॿुधाया वञनि था, पर जेके रिपोर्ट थियल आहिनि उहे लॻभॻि के 18 माण्हू आहिनि जेके हिन वक़्तु बि धाड़ियलनि जे चंबे में आहिनि। उन सां गॾोगॾु गुज़िरियल 2-4 ॾींहंनि खां वठी जेका सूरत हाल हले पई या ऑपरेशन बि जारी आहे, SHO समेत 3 एहलकार जेके आहिनि सिंध पुलिस जा उहे बि अगवा थियल आहिनि, त हिन वक़्तु ताईं कहिड़ी अॻभराई थी सघी आहे ऐं हिन वक़्तु तव्हां ऑपरेशन खे लीड कयो पिया, ऑपरेशन बि जारी आहे, छा मौक़िफ़ आहे अव्हां जो हिन हवाले सां? जी थैंक यू वेरी मच, तव्हां मूंखे लाइन ते वरितो। ॾिसो, कश्मीर पुलिस गुज़िरियल काफ़ी महीननि खां धाड़ियुनि जे ख़िलाफ़ ऑपरेशन करे रही आहे कच्छ इलाइक़े में
उनजे जंहिंजे नतीजे में असांखे काफ़ी कामयाबियूं पिणु मिलियूं आहिनि। कुझु ई महीननि में कोई 15 हार्ड एंड क्रिमिनल्स जेके आहिनि डकैट्स जेके आहिनि हिते जेके मारिजी विया आहिनि। ऐं ईअं ई सिमिलरली मफ़रूज़ इश्तिहारी घुर्बल जेके जवाबदार आहिनि कोई 1900 जे लॻभॻि अंग आहे जेके असांजे गिरफ़्तार कया आहिनि जिनखे असां मुख़्तलिफ़ जेलनि जी तरफ़ मोकिलियो आहे। जेकॾहिं तव्हां कंपेरेटिव फिगर्स ते बि डिस्कस कंदो त जीअं तव्हां फिगर ॿुधाई कोई 18 अॻवा थियल आहिनि, इहा बिल्कुलु करेक्ट फिगर न आहे। हिन वक़्तु असांजे जेके टोटल मुगवी आहिनि उनजो जेको तादाद आहे उहो आहे 10 टोटल। ऐं जंहिंमें बि तव्हां कल्ह राति तव्हांजी टीवी बि रिपोर्ट कयो हूंदो त असां जेका गढ़ी तेगो करमपुर ऐं घोसपुर वारे कचे में तिगाड़े जे ख़िलाफ़ जेका ऑपरेशन हली रही आहे, उन ऑपरेशन जे नतीजे में कल्ह 3 जेके आहिनि मुगवी जेके हुया उहे बि असां राति जो बाज़ाब करायासीं सक्सेसफुली विदाउट एनी रैंसम। असांजी भरपूर कोशिशि आहे त जेके बक़ाया मुगवी आहिनि असां उन्हनि खे बि रिकवर करायूं। हीअ वारो जेको इंसिडेंट थियो आहे जंहिंमें SHO ऐं उनजो जवान जेको आहे 2 ॼणा पुलिस ऑफिसर्स जेके यरगमाल कया विया अदालत जे तरफ़ां, इहा बि दौरान ऑपरेशन बेसिकली जॾहिं पुलिस ऑपरेट करे रही तेगाड़ी गैंग जे ख़िलाफ़ गुज़िरियल 6 ॾींहंनि खां स्पेसिफिकली तेगाड़ी गैंग जी खे असां टारगेट कयो छो त कुझु असांजा मुगवी रिपोर्ट थियल हुया जेके उन्हनि वटि हुया। त उन में असांजे SHO खे हुननि ट्रैप कयो, जंहिंजे लाइ बि असां गुज़िरियल 3 ॾींहंनि खां पंहिंजी जेका ऑपरेशन आहे उनखे असां इंटेंसिफाई कयो आहे। ऐं मां हिन वक़्तु उते ई मौजूदु आहियां उन इलाइक़नि में गढ़ी तेगो ऐं करमपुर वारे इलाइक़नि में जिते असांजी ऑपरेशन हली रही आहे। ऐं कल्ह खां वठी करे 3 ॾींहंनि खां वठी करे असां कोई 15 जेके सस्पेक्ट्स आहिनि उहे पिणु गिरफ़्तार कया आहिनि। ऐं मां होपफुल आहियां त असां जेके मुगवी आहिनि 2 पुलिस ऑफिशियल्स इंशाल्लाह उहे जल्द खां जल्द रिकवर कया वेंदा। सही। अच्छा इरफान साहब, ॿुधाए पियो वञे त SHO साहब खे ऐं जेके मुगवी एहलकार आहिनि उनखे घुरायो वियो हो धाड़ेलनि जी तरफ़ां त अचो तव्हांखे को माण्हू अगवा थियल आहे उहो बाज़ियाब कराईंदासीं, इन क़िस्म जूं ख़बरूं गर्दिश कनि पियूं। जी मां तव्हांखे जीअं ब्रीफ कयो त तेगाड़ी गैंग जे ख़िलाफ़ गुज़िरियल काफ़ी ॾींहंनि खां असां ऑपरेट करे रहिया हुआसीं ऐं उनखे काफ़ी नुक़सानु पिणु थियो वञा। जेके स्ट्रांग होल्ड्स हुया मोर्चा वग़ैरह हुया उहे बि असां बिल्कुलु डिमोलिश करे हिनखे लिखी छॾियोसीं इनसाइड कच एरिया। इन दौरान ऑपरेशन जे दौरान SHO कश्मीर गुलमल महर ऐं उनजो जवान जेको सां गॾु हुयो उन्हनि खे उन्हनि इन इलाइक़े में ट्रैप करे ऐं उनखे अगवा करे वरितो, जंहिंजे लाइ जेका ऑपरेशन आहे असां वधीक हिनखे असां ज़ोर ॾिनो आहे। ऐं इनशाला जंहिं तरीक़े सां असांजो रेट्स वग़ैरह हलनि था ऐं जंहिं तरीक़े सां असां अॼु बि ठीकु ठाक फायरिंग थी आहे, एक्शन जा फायर थियो आहे डकोए सां ऐं उनखे असां सोड़ो बि कयो आहे, काफ़ी गिरफ़्तारियूं बि अमल में आयूं आहिनि। त कुझु ई टाइम में इंशाल्लाह जेका रिकवरी आहे उहा असां इंश्योर कंदासीं। सही। इरफान साहब, सिंध पुलिस जे केतिरनि ई जवाननि शहादतूं बि ॾिनियूं आहिनि ऐं इमीडिएटली सिंध पुलिस जा जवान अमलदार उहे ई आवाम खे तहफ़ुज़ ॾींदा आहिनि ऐं सिविलियन फोर्स आहे उहा असांजी फोर्स आहे। असां उन्हनि जवाननि खे ऐं उन्हनि तव्हां समेत हर माण्हू खे भेटा ॾियूं था जेको पंहिंजा जेके फ़र्ज़ आहिनि उहे बहितरीन अंदाज़ सां निभाए रहियो आहे। कचे वारो जेको एरिया आहे उहो को मुख़्तसिर एरिया कोन्हे, तमामु वॾो एरिया आहे मुख़्तलिफ़। ऐं कश्मीर कंदकोट जो जेको ज़िलो आहे उहो त वरी 2-3 सूबनि जा बॉर्डर्स मिलनि था, त अञा वधीक चैलेंजिस जेके आहिनि उहे यकीनी तौर ते हुन हलनि। पर हाणे असांजियूं उमीदूं आवाम जूं उमीदूं सिंध पुलिस ते आहिनि ऐं सिंध पुलिस खे मैंडेट आहे, सिंध पुलिस ते ट्रस्ट आहे। सिंध पुलिस केतिरे वक़्त में ये जेको ऑपरेशन आहे मुकमल कंदी, जेके मुगवी आहिनि बाज़ियाब थी वेंदा, या जेको हीउ ॼण त इंडस्ट्री जो हिकिड़ो दर्जो ॼण त मिली वियो आहे, धाड़ेल आसानी सां उन्हनि माण्हुनि खे ट्रेप कनि था, पोइ कॾहिं औरताणे आवाज़ ते त कॾहिं ट्रैक्टर सस्तनि अघनि ते ॾियण जे लाइ या किस्तुनि ते ॾियण जे लाइ मुख़्तलिफ़ तरीक़नि सां उहे शयूं थियनि पियूं। त हीउ जेको धाड़ेल राज आहे उनजे ख़ात्मे जे हवाले सां या मुकमल तौर ते ख़ात्मे जे हवाले सां थियणु छा घुरिजे? तव्हां तमामु वॾो अरसो सिंध पुलिस में ॾिनो आहे, तव्हांजो तमामु वॾो तजुर्बो आहे, अवां कीअं पिया मुशाहिदो कयो? हा ॾिसो, सिंध पुलिस मुसलसिल ऑपरेशन करे रही आहे इन इलाइक़नि में, कश्मीर जे घोटकी हुजे या शिकारपुर। सभ खां पहिरियों इहा ॻाल्हि त क्लियर हुजणु खपे त कोई मुकमिल तौर ते जो कश्मीर डिस्ट्रिक्ट आहे को डिस्टर्ब न आहे। उन में कचे जा चंद पैकेट्स आहिनि जिते बेसिकली धाड़ेलनि जी मौजूदगी आहे जंहिंजे लाइ असां ऑपरेशन करे रहिया आहियूं। गुज़िरियल चंद महीननि में जीअं तव्हांखे मां फिगर बि ॿुधाई त कोई 15 जेके हार्डन ॾोहारी आहिनि धाड़ेल आहिनि उहे पिणु मारिया विया आहिनि। ऐं तव्हां जेकॾहिं कंपेरेटिव एनालिसिस बि कंदव जेके कामयाबियुनि जे हवाले खां ऑपरेशन जी, त ओवरऑल हिकिड़ी वाज़े कमी तव्हांखे नज़र ईंदी हनी ट्रेप या औरताणे आवाज़ में इंटाइस करण जी जेका फिगर आहे
किडनैपिंग में हिकिड़ी वाज़े कमी अची वई आहे। गुज़िरियल काफ़ी ॾींहंनि खां अहिड़े क़िस्म जी का बि असां रिपोर्ट न थी आहे। सिमिलरली फोर्स किडनैपिंग पंहिंजो इंडस हाईवे खां या रोडनि खां थींदियूं हुयूं, उन में बि हिकिड़ी वाज़े कमी आहे गुज़िरियल काफ़ी महीननि खां। बाक़ी नेचुरली हिकिड़ो प्रॉब्लम एग्ज़िस्ट करे रहियो आहे कच्छ जे अंदरि, जंहिंजे करे ई असां सिंध पुलिस ते विढ़ी रही आहे। ऐं हिन वक़्तु असांजा कोई 10 मुखबी आहिनि जेके धाड़ियुनि जे चंबे में आहिनि, जंहिंजे लाइ असां ऑपरेट करे रहिया आहियूं। सही कुछ डायनामिक्स तव्हां हिन वक़्तु ब्रीफ कया। कश्मीर डिस्ट्रिक्ट बेसिकली ट्राई बॉर्डर जंक्शन ते मौजूदु आहे, जंहिंमें हिकु तरफ़ खां पंजाब लॻे थो कोई 38 किलोमीटर पंजाब जो कचो असां सां कश्मीर सां लॻे थो। ऐं सिमिलरली 67 किलोमीटर असांजो जेको बॉर्डर आहे उहो बलोचिस्तान आहे, बलोचिस्तान सूबे सां लॻे थो। त हिकिड़ी इन्फ्लक्स ऑफ डेकोइट्स फ्रॉम अक्रॉस द बॉर्डर उहा पिण थी रही आहे। पंजाब खां बि काफ़ी जेके ॾोहारी आहिनि उहे हिते अची करे ॾोह कनि था, पर उन्हनि खे चेक करण जे लाइ जेका सिंध पुलिस जी ऑपरेशन ऐं जेका हिकमत अमली आहे उन में तव्हां ॾिठो हूंदो त जेके नंबर ऑफ पुलिस पोस्ट ऐं चेकिंग पॉइंट्स असां काफ़ी वधायूं आहिनि। एग्ज़िट इंट्रेंस जा जेके रस्ता आहिनि डिस्ट्रिक्ट कश्मीर जा उन्हनि ते हेवी डिप्लॉयमेंट कई आहे। ऐं सिमिलरली कच्चा इलाइक़े में जेका पुलिस एक्सेसिबिलिटी आहे असां हुनखे इंश्योर कई आहे। यकीनन हिकिड़ो चैलेंजिंग टास्क हूंदो आहे तव्हां जॾहिं जंगल एरिया में या रिवराइन बेल्ट में तव्हां जॾहिं ॾोहारनि खिलाफ़ ऑपरेट करे रहिया हूंदा आहियो, उन में वाटर चैनल्स अचनि था, उन में विज़िबिलिटी जा इशूज़ अचनि था, जंगल एरिया आहे, पाणी वारा इलाइक़ा आहिनि, जंहिंजे करे हिकिड़ो चैलेंजिंग ज़रूरु आहे। पर इहा चैलेंज हमेशह सिंध पुलिस क़बूल बि कई आहे ऐं उनजे नतीजे में सिंध पुलिस खे हमेशह कामयाबियूं बि मिलियूं आहिनि। माज़ी में जेकर तव्हां ॾिसंदव त असांजा कुझु अहिड़ा ज़िला हुया जेके इंतहाई डिस्टर्ब्ड हुया। तव्हां जेके लाड़काणे जो मिसाल वठो, तव्हां ख़ैरपुर जो मिसाल वठो, तव्हां दादू जो मिसाल वठो, त उहे बि ईअं ई उन वक़्तु डिस्टर्ब्ड हुया। पर उहे बि सिंध पुलिस जे कुर्बानीनि जे नतीजे में, सिंध पुलिस जे ऑपरेशन जे नतीजे में हिन वक़्तु पीसफुल आहिनि। सिमिलरली ही असांजो जेको कश्मीर आहे इन में बि जेके चंद पैकेट्स वञी रहिजी विया आहिनि धाड़ियुनि जा, उन्हनि जे ख़ात्मे लाइ जेका असांजी ऑपरेशन हली रही आहे हिन वक़्तु, इंशाअल्लाह जल्द खां जल्द उहा जेके नतीजा आहिनि उहे साम्हूं अची वेंदा। वॾी महिरबानी इरफान अली समो साहब, तव्हां पंहिंजो टाइम ॾिनो। नाज़रीन, प्रोग्राम जारी आहे, वठूं था ब्रेक।